नमस्कार, जोहार दोस्तों, कैसे हैं आप लोग? आशा करते हैं आप सभी अच्छे होंगे, मस्त होंगे, पढ़ाई कर रहे होंगे। तो आज के सेशन में जो है वो हम लोग छाहर को पढ़ेंगे। और छाहर क्या है भैया? तो छाहर जो है वो एक कहानी है। और कहाँ छपा हुआ है? तो छाहर नामक किताब है, उसी में छपा हुआ है। और छाहर जो किताब है, इसके लेखक जो है वो कौन है? चितरंजन चित्रा जी है। और उसका पहला जो कहानी है और वो कौन है? तो छाहर है। इसको आज हम लोग पढ़ेंगे। अच्छा, ये छाहर आप जैसे हम लोग पढ़ रहे हैं, तो आप सवाल होगा भाई है पढ़ रहे हैं, कहाँ आएगा? है ना? तो ग्रेजुएशन लेवल जेएसएससी जो परीक्षा लेती है, उसमें से ग्रेजुएशन लेवल का जितना भी परीक्षा होगा, उसमें से जो एक पेपर खोरठा के रूप में, लैंग्वेज पेपर के रूप में रखना पड़ता है, क्षेत्रीय भाषा के रूप में, तो वहां पे आपको क्या है, ये छाहर को जो है कहानी है। तो जैसे आपका जेएसएससी सीजीएल एग्जामिनेशन हुआ था, है ना? तो वहां यहाँ जो है वो छाहर जो है वो कहानी पढ़ना था, है ना? अभी झारखंड दरोगा का एग्जाम होने वाला है ना? मई में आपका नोटिफिकेशन आएगा, उसमें जो है छाहर कहानी को जो है वो पढ़ना है ना? छाहर किताब से चार कहानी को, जिसमें से पहला कहानी क्या है? तो छाहर है। इसका भी हम लोग क्या करेंगे? तो थ्योरी क्लास करेंगे। थ्योरी क्लास का मतलब है कि जो भी कहानी में लिखा हुआ है उसको हम लोग लाइन बाय लाइन बढ़िया से पढ़ेंगे और हिंदी में खोरठा में करके उसको क्या करेंगे, तो बढ़िया से हम लोग समझेंगे। इसलिए यह वीडियो जो है बहुत महत्वपूर्ण आप लोगों के लिए। तो मानक स्टडी यूट्यूब चैनल के लिए, यूट्यूब चैनल पर जो आप सभी का स्वागत है, ढेरों स्वागत है। जो जो अभी तक आप सब्सक्राइब नहीं किए मानक स्टडी को, कृपया करके आप सब्सक्राइब कर लीजिए, ताकि आपको झारखंड दरोगा की तैयारी करने के लिए क्या होगा, ये मील के साबित जो है, मील का पत्थर जो है साबित होगा ये मानक स्टडी यूट्यूब चैनल। क्योंकि यहाँ पे जो है वो झारखंड दरोगा के लिए आपका खोरठा का टेस्ट आयोजित किया कर रहा है एकदम फ्री में, है ना? आपका सामान्य अध्ययन का, झारखंड सामान्य ज्ञान का, फिर आपका हो गया कंप्यूटर का, झारखंड करेंट अफेयर्स का, जितना तरह का सामान्य विज्ञान का, है ना? तो जितना तरह का जो है वो खोरठा सिलेबस में आपका शामिल है, सिलेबस में, है ना? वो कंप्लीट आपको यहाँ पे टेस्ट आपको फ्री दिया जाएगा। इसलिए मानक स्टडी को आप लोग जो है वो सब्सक्राइब करना चाहिए। फेसबुक पेज भी मानक स्टडी के नाम से, यहाँ भी जाकर सब्सक्राइब कर लीजिए। मानक स्टडी टेलीग्राम भी, यहाँ भी जाके आप लोग क्या कीजिए, तो ज्वाइन कर दीजिए, ताकि आप पीडीएफ जो है बीच बीच में दिया जाएगा उसको आप डाउनलोड कर सकते हैं। ये आपको लोगो दिखेगा, ठीक है ना? तो आज हम लोग क्या करेंगे, तो छाहर को देखेंगे। एक नोटिस आप लोग को दे देते हैं, है ना, कि मानक स्टडी के द्वारा जो है वो चार तरह का ग्रुप बनाया गया। चारों आप समझ लीजिए ध्यान से। तो पहला ग्रुप क्या है, तो झारखंड दरोगा के लिए, है ना? झारखंड दरोगा, है ना? दरोगा के लिए क्या है, तो एक व्हाट्सएप ग्रुप बनाया गया है, ना? जिसमें से आपको जो है वो प्रत्येक दिन स्टडी मटेरियल दिया जाता है, प्रत्येक दिन टेस्ट लिया जाता है ना? तो अभी हम बताएं झारखंड दरोगा का क्या टेस्ट होगा। तो पूरा झारखंड कंप्लीट जो है, झारखंड जी के कंप्लीट टेस्ट होगा, सामान्य अध्ययन का होगा, सामान्य विज्ञान का होगा, है ना? और जो है झारखंड करंट अफेयर्स का होगा, पूरा खोरठा का टेस्ट फ्री में होगा और स्टडी मटेरियल के साथ साथ आपको दिया जाएगा। तो इसको जाके ज्वाइन कर लीजिए। इस ग्रुप का आपको लिंक कहाँ मिलेगा, इस वीडियो के डिस्क्रिप्शन में आपका डाला हुआ है, जाके आप ज्वाइन कर सकते हैं। दूसरा आपका है जेटेट की परीक्षा के लिए, है ना? तो जेटेट 2025 जो परीक्षा होगा उसका तैयारी के लिए जो है ये ग्रुप बना गया है मानक स्टडी के द्वारा व्हाट्सएप ग्रुप। वहां भी आप जाके जो जो जेटेट परीक्षा लिखेंगे जाके ज्वाइन कर लीजिए, है ना? वहां भी स्टडी मटेरियल फ्री में और प्रत्येक दिन टेस्ट फ्री में दिया जाता है। तीसरा जो है आपका है खोरठा के लिए, है ना? तो आप किसी भी तरह का परीक्षा तैयारी करते हैं जेएसएससी के द्वारा, एलडीसी का हो गया, है ना? और भी तरह का जो आपका झारखंड पुलिस का हो गया, उत्पाद सिपाही का हो गया, तो एक खोरठा का अलग से जो है व्हाट्सएप ग्रुप बना हुआ है, वहां जो है खोरठा का जो है वो स्टडी मटेरियल और टेस्ट दिया जाता है। इसका भी लिंक कहाँ मिलेगा, वीडियो के डिस्क्रिप्शन में मिलेगा। चौथा जो है वो अभी आपका देखिएगा कि 23 विषय के लिए झारखंड जो है वो पीजीटी, है ना? पीजीटी के लिए सीट क्रिएट किया गया, जिसमें आपका पॉलिटिकल साइंस है, सोशियोलॉजी है ना, खोरठा है और भी और विषय जो 22 विषय है, सबका जो है पद सृजन किया गया। ये 24-25 साल में नहीं हुआ था, इस बार हुआ है ना? तो झारखंड में जो है वो पीजीटी में क्या हुआ है, मतलब जैसे 10+2 स्कूल है तो वहां पर जो है वो पीजीटी शिक्षकों की नियुक्ति होती है, जिसमें से पॉलिटिकल साइंस को छोड़ दिया गया था, सोशियोलॉजी को छोड़ दिया गया था, यहाँ का रीजनल लैंग्वेज जनजातीय भाषा को छोड़ दिया गया था, होम साइंस वगैरह को छोड़ दिया गया था। इन लोगों का क्या है, नया पद सृजन किया है ना? तो और अभी अभी देखिएगा आज ही के पेपर में नोटिस है, आप देख रहे हैं हाईकोर्ट ने भी आदेश दिया है कि इसको 3 महीना के अंदर ये जो आपका 1300 कुछ सीट किया गया उसको कंप्लीट करना है ना? तो इसके लिए जो वो हम जो है मानक स्टडी के द्वारा व्हाट्सएप ग्रुप बनाया गया, इसमें जो है 3 विषय का टेस्ट लिया जाता है फ्री में, पॉलिटिकल साइंस का, सोशियोलॉजी का। तो इससे जो संबंधित होंगे वो इस ग्रुप में जाकर ज्वाइन कर जाए। इसका भी लिंक कहाँ मिलेगा, इस वीडियो डिस्क्रिप्शन में मिलेगा, ठीक है? समझ गए बात को? ये 4 ग्रुप व्हाट्सएप ग्रुप था, बहुत इंपॉर्टेंट है ना? इसको जो जो संबंधित जिससे होंगे आप जाके ज्वाइन कर सकते हैं। चलिए अब हम लोग देखेंगे छाहर का। ये छाहर कहानी हमको कहाँ पढ़ना पड़ेगा, तो ग्रेजुएशन लेवल का जितना भी एग्जाम होगा जेएसएससी के द्वारा, जिसमें से खोरठा एक लैंग्वेज पेपर के रूप में रखना है, वहां छाहर किताब आपको पढ़ना ही पड़ेगा, ठीक है? तो झारखंड दरोगा भी आने वाला समय है, यहाँ छाहर कहानी, ठीक है? चलिए हम लोग स्टार्ट करते हैं। तो आपका कहानी का क्या नाम है? तो छाहेर नाम। सबसे पहले हम लोग छाहेर किताब के बारे में, जो उसका जो लेखक है चित्ररंजन महतो चित्रा जी, और किताब से संबंधित जो जानकारी है उसको पहले हम लोग देखेंगे। उसके बाद छाहेर कहानी को लाइन बाय लाइन। ठीक है। तो छाहेर कहानी कहा क्या है? छाहेर जो है कहानी संग्रह है। छाहेर क्या है? तो एक किताब है और एक कहानी का भी नाम छाहेर है, पहला कहानी है ना। तो छाहेर कहानी संग्रह ये है, किताब है। लेखक कौन है? तो चित्ररंजन महतो चित्रा जी, है ना। लेखक के जन्म जो वर्ष है वो क्या है? वो 6 जनवरी 1946 को चित्ररंजन महतो चित्रा का जन्म हुआ है। पिता घनेनाथ महतो, है ना, माता धनिया देवी, है ना। जन्म स्थान कहाँ है भैया? वो बड़की लारी राम। कहीं कहीं आपको सिर्फ लारी राम लिखा हुआ मिलेगा, तो घबराना नहीं है ना, लारी, है ना। आगे प्रकाशित कृतियां इनका क्या है? किनका? तो चित्ररंजन महतो चित्रा जी। जिंदगी टोप, जिंदगी टोप बहुत महत्वपूर्ण किताब है इनका, है ना। क्या है? तो खोरठा उपन्यास है। छाहर क्या है? तो कहानी संग्रह। महराई, महराई क्या है? तो खोरठा के लोकगाथा। कुल कहानियों की संख्या इसमें कितना है इस किताब में? तो 10 है टोटल, है ना। पहला कहानी का है तो छाहेर है ना। अंतिम कहानी का है देवता के खाए गेल। तो झारखंड दरोगा के सिलेबस में ये पूरे 10 कहानी को नहीं, सिर्फ 4 कहानी को, इसको हम लोग जो है कंप्लीट देखेंगे। आज हम लोग पहला कहानी देख रहे हैं छाहेर, ठीक है। प्रकाशन वर्ष जो है वो छाहेर जो किताब है उसको प्रकाशन वर्ष का हुआ तो 2007 में और 2020 में। तो पहला प्रकाशन पूछता है हमेशा क्वेश्चन में, तो उत्तर क्या होगा? तो 2007 होगा, ठीक है। प्रकाशक कौन है? तो खोरठा भाषा साहित्य संस्कृति अकादमी, ठीक है। फिर है मंतव्य लिखवैया, इस किताब के मंतव्य लिखवैया कौन है? तो गिरधारी गोस्वामी आकाश कोहली जी है ना। लेखक परिचय लिखवैया इस किताब के कौन है? तो वासुदेव महतो जी है। एक बात लिखवैया कौन है इस किताब के? तो गोविंद महतो जंगली जी है ना। आपन बात लिखवैया कौन है? तो चित्ररंजन महतो चित्रा जी। ये किताब से संबंधित और आपका लेखक से संबंधित जो जानकारी सामान्यतः जो हमेशा पूछता है, तो अभी हम लोग देख लिए। अब हम लोग क्या करेंगे? तो छाहेर कहानी के जो है वो लाइन बाय लाइन पढ़ेंगे और बढ़िया से खोरठा में हिंदी में समझेंगे, ठीक है। चलिए स्टार्ट करते हैं हम लोग। तो क्या लिखा हुआ है इस कहानी में कि 12 बजा रौद हले, 12 बजा रौद मतलब एकदम दोपहर वाला, खड़ा दोपहर वाला रौद हले, बैसाख महीना के दिन हले। तो यहाँ से क्वेश्चन बनेगा कि छाहेर कहानी में कौन सा महीना का जिक्र किया गया है? तो बैसाख महीना, ध्यान रखिएगा। बैसाख महीना के दिन दोपहर रौदे बाजले रोहन और मोहन। तो रोहन और मोहन यही मुख्य पात्र है इस कहानी का, छाहेर कहानी। लाल सूरज लाल के नामा छत घर बनावे खातिर मजूरा में काम करके हलवा खाई ले अपन अपन घर है ना। 12 बजे रौद के समय है और बैसाख के महीने, बैसाख का महीना बहुत गर्मी हो गई जानवर पहले से। दिन दोपहर रौदे जो है वो रोहन और मोहन जो है वो सूरज नारायण के नामा छात घर बनो, तो ढलाई घर बना बोलते, घर बनावे खातिर मजूरा की ये दोनों रोहन और मोहन, और काम करके कलवा खाई, कलवा खाई मतलब दिन के खाना खाई जो है वो अपन घर आवो। जैसन अब की बहन रोहन और मोहन लाल के जो है वो ऐसन चमचमी गादर रौद रहे बैसाखी, जैसन जो है अकबकी, जैसन जो है अकबकी रहन रोहन और मोहन लाल के वैसने जो है चमचमी एकदम गादर रौद रहे। गादर रौद 12 बजे का कटट रौद रहे एकदम जो है वो का एकदम हवा वाला रौद रहे, है ना, बैसाख महीना पे रहे, ठीक है। सूरज नारायण एक नामा छात घर जहाँ बने है वहां ले जो है जदियो एक कोसले या कमे रहे रोहन और मोहन के लाल, मोहन लाल के, है ना। यहाँ कहा थे कि सूरज नारायण के नामा छत घर जहाँ बनो है वहां से जो है रोहन और मोहन लाल के घर कितना दूर है? और का बतवे गेलै? एक कोस कमे दूर है, एक कोस से कमे दूर है, ना दूर है। डहरे रौद के बचे ले छौराए खोजे, कमे तो दूर है, एक कोस से दूर, लेकिन जो है घर होते होते का कर इतना तेज जो धूप है कि वहां जो है का करला डहर में रौद से बचे खातिर छहुर खोजे लगला। डहरे ताड़ और खिजूर के बोड़ बोड़ ऊंच ऊंच कई गो गाछ है। घर में का है? ताड़ के गाछ है और खिजूर के गाछ है। ताड़ के गाछ और खिजूर के गाछ को लंबा लंबा है और एकर में छाहुर जो है बहुत कम हुआ है, बेच ना सको है रौदा से, है ना। लेकिन दुयो शहरियाले एगो ताड़ गाछे के हेठे छाहरे जो है वो पहुंचला, मगर ओखर कर ताड़ गाछे के छाहरे न तो जुड़ाई मन जुड़ाई, तो मन जुड़ाई लगा मन जुड़ाई, मतलब कि के गाछ तर जो छो खोजो है छाहुर मिलते एकदम नहीं मिलते, तनी सुन छाहुर बनो है। तो नौकिन के मन जुड़ाई के मन जुड़ाई के मतलब न मन में संतुष्टि बोले न तन में संतुष्टि बने कि हाँ छाहुर आ गई, ठीक है। ताड़ गाछे छाहरे जहां तहां रहे धुर धुर तनी मनी छाहर तो लांगलेन मगुर अगल बगल कर गरम हवा ओखनी के दुइयो के गरमल देहे के जुड़ावे नी बाहर, है ना। तो यहाँ कहल गेल है कि पेड़ के गाछ तर जो है तनी सुन तो छाहुर दहिया में लाग जाए, लेकिन गरम हवा जो फेंकैत हलै, गरम हवा जो चलैत हलै, ओकर से का भेलै, ओखिन के जो गरम देही है ओखिन के जुड़ावे, ठंडा करे, जुड़ावे के मतलब वो ठंडा करे नहीं पारल। समय ओखिन के कम रहा, ओखिन के समय जो है का है तो कम है। खाए के पैर जो है पहर ले कामे लागे रहन, तो जो है खाना खा के जो है दोपहर के खाना मतलब दवा खा के जो है फिर से काम में लगे गए, है ना। तो सूरज नारायण चौधरी के नावा कामे छात बनवे के हमें जो है फिर से जाके लौकित के बोड़ बोड़ ऊंच ऊंच ताड़ और खिजुर गाछेक छाहर छोड़ी ओखिन उजला घर। तो गाछ हर ताड़ और खिजुर गाछ के जो छाउर रहे ओखिन के वहां छोड़ के कहाँ भागला, तो अपन जो है वो घर थोड़के है दूर पतवर तनी तनी परके नाम जामुन करोंज और महुआ के छोटे छोटे दूर झबरल गाछ। तो तनी सुन आगे बढ़ला तो का भेलै कि तनी सुन आगे करके जो है तो आम के गाछ, जामुन के गाछ, करोंज के गाछ, महुआ के गाछ छलै, छोटे छोटे गाछ, लेकिन पहले झबरल गाछ छलै, यानी छाउर ज्यादा, यानी खुन है ना। तो तनी खुन दुयो रोहन और मोहन लाल वहां जो है सहरियाला, तनी सुन का करला तो छाउर तर दोनों का करला तो बैठ गल, ठीक है। शरीर के थकानी तनी कम भेलै, शरीर के थकानी का भेलै, कम भेलै, मने तनी शांति पावला दुइयो, तनी शांति पावला दुइयो, जे गर्मी से काम करे से जो थकान होले ओकर से का भेलै, तनी शांति मिले। डीह नजीक पीपर और बोर गाछ तो रहबे करन, वहां कटी खुन जो है वो सुस्ताला, खैर खाए पिए को उल्टी पहर काम करे घुरी। तो यहाँ कहल गेल है कि डीह नजीक पीपर और बोर गाछ तो हले जो है तो रहे रहबे करे, वहां कटी सुन तखन सुस्ताला, फिर खाई पिए उल्टी पहर के कामे घुरी गेला। यह लेके सूरज बाबू सड़क धार नवा छात घर बनवे की लावा जाही करे, है ना। तो यह लेके जो है सूरज बाबू जो है वो सड़क धार नावा जो है सड़क धार के मतलब सड़क किनारे जो है नावा घर बनवे के आवाजाही करे। आगे आगे का लिखल है, तो सूरज बाबू काम चलते रहन 15-20 दिन दे। तो सूरज बाबू के जो काम है कितना दिन के है, यहाँ क्वेश्चन बते 15-20 दिन के है ना। छड़ सीमेंट तो रहे लेकिन बालू सिराए, छड़ सीमेंट तो हले लेकिन पहले बालू सिराए, है ना। तकर चलते काम एके बेरा कर बेरा का भेलै तो काम एके बेरा। तो यहाँ से क्वेश्चन बनते कि 15-20 दिन के छड़ सीमेंट तो का रहे लेकिन का छूट खत्म हो गेलै, बालू जो है वो खत्म हो गेलै, सिराए गेलै, है ना। एकर चलते का होलै एके बेरा काम चल रहा है, ठीक है। फिर है फुर्सत रहन दुइयो के, है ना। यहाँ फुर्सत होते फुर्सत रहन दुइयो के रोहनो मोनो लागत है, दुइयो गते गते गाछे के छाहरे पहुंचला और बैठकी के सुस्ताए लागल, और बैठ के का भेलै सुस्ताए लगला, बैठ गेला सुस्ताए गेला मतलब काम करे। आगे आगे है रोहन और मोहन दुइयो अपन अपन घरक बात उचरौला। तो अपन जापन जो है घर के बात का कर उखरौला उचरौला, अपन अपन घर के बतियाएल, तो सुस्ताते सुस्ताते, है ना, ठीक है। रोहन पूछल मोहन के, रे भाई मोहन वही जो है हम संग माटी काटे हैं, वही जो है हमरे संग का करो माटी काटो है, माटी ढोवो है, ईटा उठावे है, सीमेंट के बोरा ढोवो है, और मसाला उठावे है, हमरा अपने अपने में बड़ी ताजुब लागो। ई मोहन लागो है, तो मोहन का है चुप रह, मोहन जो है चुप रहल। फिर है वो रोहन कर सवाले को कोनो उत्तर नहीं देले रहे, काहे कि एतनो रोहन कर सवाल सिराय रहल है। इतना के बात कहल के बाद रोहन के जो सवाल है वो खत्म ना भेल रहे, हर सवाल करते जाले, इसलिए रोहन जो है मोहन जो है कहले चुप, तो ओकर बढ़िया से सवालवा बढ़िया से सुनी था, ठीक है। वो अकेले दू दू ले तीन सवाल एक बारगी मोहन से पूछ जाए, है ना। तो रोहन जो है वो कहले 2 से 3 गो सवाल एकदम एक बागी लगातार जो है पूछले जा, ठीक है। आगे रोहन खैर बोलेला, रोहन जो है वो का कहले फिर बोलेला कि तोर बेटा सब पढ़ल लिखल, तो रोहन कहलक कि ककर से कही थे, तो मोहन से कही थे कि तोर जो बेटा तोर ककर बदली खाइल है, तोर है यहाँ सर्वनाम ककर बदली आयल है, तो मोहन के बदली, मोहन के बदली आयल ना, कि तोर बेटा सब पढ़ल लिखल, कोई बीए पढ़े लागल हो तो कोई मैट्रिक, और जे छूट हो वो फिर स्कूल जावे कर। तो यहाँ कहल गेलै मोहन के जो बेटा है कोई बीए पढ़ रहा है ना, सबे पढ़ल लेकिन कोई बीए पढ़ रहा है, कोई मैट्रिक कर रहा है, और जो छोट हथिन वो सब का स्कूल जाथिन पढ़े। आखिर तुम्हें इतना यहाँ तो होता है इतना कैसे संभारे पारहीन, इतना तो जो है कैसे संभारे पर हो सब बाल बच्चा के, यानी हमरे से तो तुम मजबूर काम करे। है ना। माटी ढो वही, ईटा ढो वही, मसाला ढो वही, गिलवा ढो वही, हमरे ऐसे तो तू काम करे तो तू कैसे संभाले पार हुई, इतना बाल बच्चा कैसे पढ़ाई लिखाई रही। ठीक है, आगे मोहन कते देरी तक चुप रहल पारल। तो मोहन जो है कते देरी तक चुप रहे पारतलक, है ना। फिर रोहन कर सब सवाल कर जवाब ओकरा देने रहे। ठीक है ना, आखिर जो जितना भी रोहन जो है वो का करल के सवाल करल के मोहन से सबके जवाब तो मोहन के दिए रहे। रोहन बोले ले जा है, तो रोहन जो है लगातार बोल जा। ठीक है, काहे कि हम ना तो एके गो छौआ के बेस लिखे स्कूल में पढ़ावे पारलियन ना खिलावे पिलावे पारलियन। तो रोहन यहाँ कहते है कि हम यहाँ सर्वनाम लगे, इसके बदले आए यहाँ रोहन के बदले आए है। तो काहे कि राम न तो एके गो छौआ के बेस लिखे स्कूल पढ़ावे पारलियन घर में खिलावे पिलावे बेस लखे कहियो बेस पिन्हने ओढ़नो नी भी पारलियन, है ना। तो बेस लखे कहियो पढ़ना पिन्हना ओढ़ना मतलब कपड़ा भी दिए लिखे कपड़ा लता भी दिए कर लिए। रोहन बोलते बोलते चुप हो गया रहे। रोहन जो है ये सब बोलते बोलते का भेलै चुप हो गेल। ओकर आंख जो है डबडबाई गेल रहे, ओकर आंख जो है का भेल दबाई गेल, मतलब आंख में थोड़ा सा आंसू आ जाए, पानी आ जाए, तो ओकर आंख में नोर चुना बाकी रहे, है ना। ऐसे डबडबा गेल, अब ओकर खाली एक से नोर चुना बाकी रहे, मतलब एकदम अंदर से आवेले तो कंटिन्यू भे गेलै से अपन अपन दसो सोच के। आगे मोहन कुछो जवाब दिए जा है, मोहन जो है कुछो जवाब दिए जा है, ओकर मुंह ले जो है वो जवाब कर बकार फुटलो नहीं रहे। फिर रोहन जो है कांदी कांदी बोले ला। तो जो है वो जितना रोहन सवाल करल के अपन दुख दर्द बतैलकै, ओकर मोहन जो है जवाब दिए जा, लेकिन का भेलै ओकर मुंह से जैसे जवाब फुटले ओकर पहले का करलकै कि रोहन जो है वो कांदी कांदी के बोले लगा कि हमर किस्मत है यही लिखल रहे, हमर परिवार के यही लिखे मेहनत मजदूरी करी के दिन बीतबे होता है, और यह तरी जो है वो मोरी माटी के माटी से मिले जाए होते, और यह लिखे जो है का है कि एक दिन मोर जबर माटी में मिल जाए। तो ये क्या कह रहा है, तो रोहन कह रहा। इतना सुनी के मोहन चुप नहीं रह पार, इतना सुन के जो है मोहन का चुप नहीं रह पारल, ये बोले लागल कि रोहन वही जो है वो कांदा कुंदी है के इतना सवाल हमरा से पूछले कि हम सुनते सुनते तो यहाँ मोहन का कहते है चुप रह रहलक मोहन, वो बोले लगलक वो ककर बदले मोहन के बदले यानी सर्वनाम, वो जो है मतलब मुंह बोले कि रोहन वो है कांदा कांदी भाई के इतने सवाल हमरा से पूछले कि हम सुनते सुनते गेले हो, और कौन सवाल के जवाब पर हम कैसे दियो पारियो ये सोचे लगल, हम ये सोचे लागल कि तोर जो सवाल के जवाब हम कैसे दिए पारियो ये हम सोचलियो कैसे देबो ताकि तोर संतुष्टि हो। तोर फिर सवाल जो तोर पहले जो सवाल के जो जवाब उत्तर हो वो आगो दियो कि सबसे पाछुक सवाल है। हम सोच रहे हो कि तोर जो वो पहला सवाल के आगे उत्तर दियो कि पिछला सवाल के उत्तर आगे दियो। मोहन लंबा सांस लई के सोचे, तनी देरी बाद मोहन बोले लागल, तनी देरी के बाद का है मोहन बोले लागल के कि रोहन तो जाने हैं कि 15-20 बछर पहले हम तोरो से कितना गरीब रहे। तो यहाँ सवाल बनते है कि मोहन जो है वो रोहन से कितना साल जो है वो पीछे जो है पहले जो है रोहन से गरीब है। यहाँ से क्वेश्चन बनते, ध्यान रखिए तो नहीं सब, है ना। तो हमार से धन संपत्ति बुद्धि ज्ञान जबर रहे। तो यहाँ मोहन जो है कह रहा है कि वही जो है हमर से जो है धन संपत्ति में बुद्धि में ज्ञान में कहले हमर से जबर है। जबर का मतलब मजबूत रहना, समृद्ध रहना, इसका मतलब है जबर। ठीक है, आगे है रोहन हामी भरल। तो रोहन जो है हामी भर, हाँ जैसे कोई ना कि हूँ कोई बतिया रहा तो बाली को अपना हाँ हाँ हामी भर, रोहन जो है हामी भरल। मोहन के कहले आरो भाव मिलले, रोहन मोहन के कहले कहे आरो भाव मिलले, वो आगू कहेला तो बोड़ गाछे छाया तरे। तो मोहन कहलकै कर से कहलकै तो रोहन से कहलकै वही जो है वो बोड़ गाछे के छाया तर रहे हैं और हम छोट छोट गाछे छायरे। हम ककर बदले आयल है तो मोहन के बदली, और वही किसकर बदली आयल है यहाँ पर तो रोहन के बदली। याद रखिए ये दोनों का लगे तो सर्वनाम। और छोट छोट गाछे छायरे मोहन कर या चिराइले नहीं रहे कि रोहन बोली उठल कि तोर ई बात मतलब पहली हम बुझे नहीं कर लियो के ई का हो गेलै। यहाँ ध्यान से देखिए यहाँ कहा था कि वही बोर गाछे के छाया रहो है और हम छोट गाछे के है ना। ये का भेल यहाँ पहली कहल बुझवल कहल गेलै, हम जो है तोर पहली जो है वो हम नहीं बुझे पार लियो खुशबा के का मतलब कि स्पष्ट करके, अगर कहना है पूछा मतलब स्पष्ट करके तरीके से कर स्पष्ट करके ताकि आसान से समझ जाइए। ठीक है, आगे का लिख लेथिन भाई, आगे है कि फुलसाइये के कहलियो, है ना, मोहन कहते हैं कि फुलसा के ही कहलियो भाई कि रोहन वही जमींदार बाबू शहर सूरज बाबू के वो धरे रहे हैं, है ना। तो सूरज बाबू सूर्य नारायण, सूरज बाबू के का नाम है, तो सूर्य नारायण चौधरी नाम है, एकर निक नेम कहा, तो सूरज बाबू नाम उठल गेलै यहाँ पर। ओकर बाप बिरजू चौधरी, ओकर बाप तो सूरज नारायण चौधरी के बाप के का नाम है, तो बिरजू चौधरी। यहाँ से क्वेश्चन बनते, ध्यान रखिए तो सब। तोरा जखन कौथुन तखन तोय हाजिर रहे हले, तो एकदम हाजिर रहो है, हाजिर रहे हैं कि बोल है कि ना बोल, ऐसे कहा ना। हाँ कखनो are कखनो यहाँ पे लोग हाँ कखनो एखनो नियो जखन हमरा जो है वो सूरज बाबू के बाप बोले तखन तखन हम हाजिर हो जाबो, कखनो तहियो तखनो मतलब हाजिर हो जाली, अभियो हाजिर हो जाएंगे। आगे खैर आज कांदे काहे लगल, तो मोहन कहलकै कि खैर जो है वो जो है आज कांदे काहे तू लागल है, दोसर के देखी के हमरा देखी के, दोसर के देख के हमरा देख के तू आज काहे कांदे लागल है। ओए तो जिम्मेदारी के संग रहवैया, सॉरी जमींदार के संग जो है रहवैया, जमींदारी बुद्धि जनवैया, है ना, तोरू तो जमींदारे के लिखे हवे के रहो, वही गरीब हमरो लो गरीब कैसे ये गले। तू तो जो है जमींदार के साथ रहो है, जमींदार के साथ तोर बुद्धि होवे के चाहिए, जमींदार के साथ घर संपत्ति जैसन ओकर होवे के चाहिए, लेकिन तू हमरो से गरीब कैसे भे गेल, है ना। मोहन एक सांसे कही के पार भई गेल, एकदम मोहन जो है एक सांस में कह के ये सब बात पार हो गए। रोहन चुप, रोहन जो है मोहन के बात एकदम सुन सुन के बढ़िया से चुप रहे, थोड़ा दिमाग में अब थोड़ा थोड़ा भैंस रहा हूं कि कहाँ हम जो है का कर रहे हैं। ओकर थिन मोहन कर सवाल कर जवाब जदियो रहे अथरवय नहीं करल, तो कहे कि सच्चाई के बेस लेके जाने गेल, तो ओकर जो है मोहन के सवाल के जवाब जो है जदियो रहे लेकिन थथरना जी नुआई करल कहे कि वो सच्चाई के बेस लेके जान गेल रहे। रोहन के चुप देखे कि मोहन आगू बात नहीं बढ़ावा, तो ये रोहन चुप हो गए, ओकर बात समझ में आ गए कि हमरा का कहल चाह रहा है, का हम गलती कर रही है। ये बात होकर जब दिमाग में घुस गए तो मोहन के बात सुन के रोहन एकदम कहलक भाई कि हाँ हमरा गलती है। मोहन जो है वो सोचे लागल, रोहन जो है सोचे लागल कि मोहन तो ठीके कहे है ना, हम हमर बापो और हम जो है वो चावल जनमल जो है सब तो अब बिरजू बाबू के और सूरज बाबू के वफादारी करते। तो मोहन यहाँ जो है मोहन तो ठीक कहे है और हम जो है यहाँ अब जो है रोहन अपना भूमिका अदा कर, रोहन जो है अपना मत कर रहा है कि हम बापो मतलब हमर बाप, हमारे बाप मतलब रोहन के बाप और हम रोहन जो है वो जावल जनमल कि जनमल एकदम जखन से जनमली बाढ़ी तखन से जो है वो सब दोनों का कर रहा तो बिरजू बाबू के और सूरज बाबू के, बिरजू बाबू के हले तो सूरज बाबू के बाप के नाम पे बिरजू बाबू, ठीक है। ये वफादारी करते करते अरे दोनों का तो जमींदार रहते, ये वफादारी करते करते और एखनो करे भलिए तखन से जो है वो हमारे बापू और हमू जो है वो तरह वफादारी एखन के करे थी और अभियो करते ही है, ठीक है। ओखिन कर वफादारी करते हामिन के जिंदगी बीते, ओखिनिया के वफादारी करते करते हामिन के जिंदगी का है यहाँ बीते लागल, एखनो तो वहे काम करे लगल है ना, अभी भी तो भाई वही काम हम करे थी है ना। जाओ रे फलना वहां जाओ रे चिल्ला, नहाए के पानी भर दे, पूजा फुल लाइन नहीं दे, ओकरा हकाई दे ही है ना, भाई तनी ई समरमा रोड पहुंचाए देही देभी, फाइल बेटवा पढ़े जते ओकरा ट्रेन बैठाए देभी, बस ऑर्डर पर ऑर्डर है ना। तो ये सब ऑर्डर के करोले तो जमींदार करोले, ककर से तो रोहन से, रोहन के बाप से सब करोल थे। कहियो कहतक हमर शीशे टूटल है, कहियो कहतक कौन सूर्य नारायण के बाप, कहियो कहतक कि हमर शीशे टूटल है ले आओ है ना, देवे ले 50 गो रुपया तहु 5 रुपया ले। तो यहाँ जो है क्वेश्चन बनते हैं कि रोहन के जो है वो शीशी लाने ले कोहल है, शीशी का मतलब शराब लाने ले, दारू शीशी लाने ले, ये कोहल है। तो बिरजू चौधरी कोहल है, मतलब सूरज नारायण चौधरी के क्वेश्चन बनते, ठीक है। और जो है कितना पैसा दल के शीशी लाने ले, यहाँ से भी क्वेश्चन बनता 50 रुपया दल के, ठीक है। तो याद रखिए तो नहीं सर। और जो है और 5 रुपया पीएल ककरा दल करे तो रोहन के दल के तू ले 5 रुपया तू जो है पी ली, ठीक है। आगे फिर है रोहन उभी गेल रे है ना, तो रोहन जो है उभी गेल रे जमींदारी घरे के जो है वो दे वास्ते वालिस्टिक दे खन मोहन टोकन, खन जो है मोहन टोकन का रे का करे लागल है रोहन, कहाँ हेराई गेल का सोचे लागल है ना। तो यहाँ जो है मोहन जो है उभी गेल मतलब कि जो है मोहन जो है ये सब जो जमींदार के घर के याद करके कहा एकदम जो है वो उठ गेल रहे, एकदम वो अलग दुनिया में चल गेल रहे। खन मोहन जो है टोकल, केकरा टोकले तो रोहन के टोकले, का करे लागल है रोहन, कहाँ हेराय गेल, का सोचे लागल है। फिर है आगे, मोहन के टोकल से अचक्के जैसे रोहन के नींद है ना। हम तो एखनो वहे काम करे लागल हो, हम मेहरारू और हमर छौआ पुता ओकरे जोगाड़े रही हित, है ना। तो यहाँ भी रोहन कहते है कि हम जो है हमर मेहरारू और हमर बाल बच्चा छुआ पुता जो है वो ओकरे ओकरे के मतलब घर बदलिया है, जमींदार के घर के बदलिया है, ओकरे जोगाड़ में रहो हथी। कखनो कखनो अपन पेटे के जोगाड़ खातिर सूरज बाबू और ओकर घरे के लोगवन नजर बचाई के हिंदे उंदे मर मजूरी करी के घर चलवे लागत, है ना। और है ना, तो यहाँ कहती रोहन बाबू कि रोहन लाल यहाँ कहा कहते हैं कि हम जो है वो सूरज बाबू के घर से जो है नजर बचाए के यंदे उंदे थोड़ा बहुत काम कर लिए ताकि घर चलावे में आसानी होवे, ठीक है। रोहन फिर चुप भे गेल, रोहन जो है फिर चुप भे गेल भाई कि एखन तक रोहन पूरे उदास हो गेल रहे। एखन तक का है कि रोहन जो है वो पूरे उदास भेल गेल, ओकर भीतर जैसे जागे हले, ओकर भीतर जो है जैसे जागे हले मगुर 2 रुपया के जो है कांदा रोवा के का विश्वास, लेकिन 10 रुपया के, है ना? तो मगुर जो है 10 रुपया के कांदा रोवा के का विश्वास है, 10 रुपया करा बदले कल गए रोहन के बदले, ये राहुल जो है रोहन के दारू रुपये के बोले दोनों पत्र में, तो रोहन और रोहन जो है दारू नहीं पियो, ठीक है। ध्यान रखिए रुपया के कांदा रोवा, कांदा रोवा मतलब जो कांद कांद के बात कर रहा हो का विश्वास, तनी देरी आगो तो काम के छुट्टी, फिर जो तनी देरी जो है आगो जो है का काम छुट्टी भेले, एक बेरा काम हले काहे बालू सिरा गेले तो छुट्टी भेले एके बेरा, और जो है का भेले ओकर बाद जो आगू बगल के घरवा जो है ढुकल रहे, है ना। तो रोहन जो है का करके बगल ला घरवा में ढुकल रहे और गिलास 2 गिलास लेके आयल रहे, और गिलास 2 गिलास को है दिन में दारू वो पी लल के रोहन, मुंह से मुंह ले गमक आवे हले मगुर मोहन की कहतलक, है ना। लेकिन मोहन का कहतलक, रोहन के मुंह से तो गमक आ रहा है, मैंने सुना आगे पहले छुट्टी भेले हम और तुरंत जाके बगल वाला घर में जाके 2 गिलास जो है वो पी के समझ गया। चल आगे, मगुर मोहन के तो कहेगे हद तक काहे कि रोहन सवाल ऊपर सवाल लागे है, मगर कहाँ कहल गेल है कि लेकिन जो है मोहन के तो कहले हो तक, मतलब कहते हो तक भाई, मतलब कहले पड़े, कहना ही पड़ेगा, काहे कि रोहन जो है सवाल के ऊपर सवाल दाग दिया है ना। तो लंबा गाछ तरे रहे, तो फिर जो है मोहन कहना स्टार्ट किया कि तोय जो है तोय ककरे बतियाल है, तो रोहन के बतिया, तोय जो है लंबा गाछ तरे रहो है, बोर गाछ तरे भोर भोर ले फैलल पसरल शहरे देखले ओकर सोब रकम कर सवाद चाखले नजीके के ले जो है ले are धुरो है, तोय खैर ढेर बुद्धि ज्ञान सीखले जहां थकाहारी बेईमानी शोषण करे के तौर तरीका देखले सुनले और सीखले है ना। तो यहाँ मोहन कहते हैं तू जो है वो बड़का गाछ तर रहो है, फैलकर गाछ तर एकदम फैलकर गाछ तर रहो है, फैलल पसरल छाहर तरे जो है का रो है रहो है, और वहां से तू का सीख ले, तो तोय जो है वो ढेर ढेर बुद्ध ज्ञान सीख ले जहां थखारी करल जाए, बेईमानी करल जाए, शोषण करल जाए, एकर तौर तरीका तू सुन ले है और वहां सीख ले, ठीक है। हमू आगे है, हमू एगो गाछ तरे रहल सीखले हो, वो जो है यहाँ मोहन कहते थे कि हमू जो है एगो गाछ तरे रहल सीखले हो, उठन बैठन खान पान सुत जागल, हमू एगो छोट मोट जो है वो पंकरल जो है डायर जो पात झुकल बिगड़ल गाछ तरे गोड़ जो है वो भेल ही। तो हमू जो है यहाँ मोहन कहते हैं कि हमू जो है एगो गाछ तरे रोहे ही, छोट गाछ तरे, लेकिन कैसे छोट गाछ तरे, है ना। उठन बैठन हमरो खान पान सुतल जागल, हमू जो है छोट मोट जो है वो फांकरल पैर पात झुकल निहरल गाछ तरे जो है वो गोड़ भेली, मतलब बड़ा भेली। ओकरे दोहाई are ओकरे कृपा, ओकरे दोहाई से ओकरे कृपा से आज हम जो है वो शान से चले हैं, हम जो है कहा से शान से चले हैं, बोले हैं और रेंगे लगल रेंगे पार ले शान से, ये कही थी तो मोहन कही थी। और ये छोट गाछ के उदाहरण दे रहे हैं, मास्टर साहब को उदाहरण दे रहे हैं, अभी नाम है तो यहाँ देखिए, वह हमरा ये बुढ़ारी में इतना मेहनत वाला काम करे ले सिखवाइल गए, तो वह जो है वो ये जो है बुढ़ारी में जो है इतना मेहनत वाला काम करे ले सिखल के, बुढ़ारी में जवानी कर जोश जगौलक, बुढ़ारी में जो है जवानी के जोश जगैलक ताकि बढ़िया से तोर साथे आप काम कर सको। उनकरे शिक्षा दान से आज हम खुशी, उनकरे शिक्षा दान से का आज हम खुश ही, माटियों काटे में हमरा लाज नहीं लागो है, माटी काटे में भी हमरा किसी तरह का शर्म महसूस ना हुए है, बाजारे सब्जियों लेके जाए में कोनो अपमान नहीं बुझाई, तो बाजार में भी सब्जी लेके बाजार से सब्जी लाइन के भी हमरा कोई अपमान नहीं बुझाई, है ना। घरे कोनो कामे कहते लागे ना हम के, तो घर से कोनो घर के कोनो काम रहे कोई हम। बड़ी देरी से रोहन मोहर कर पारखी भाषण सुन, है ना। तो बड़ी देरी से रोहन जो है मोहन के जो है वो पारखी भाषण जो है वो सुनलका, ओकर बात कहल सब सुनलको। अब वही भूखे प्यासे अनसाय लागल। अब जो है वो जो का करे भूखे प्यास से अनसाय लागल। फिर पूछी बैठल कि कौन गाछे के बात करे, है ना। ये पूछ बैठल के रोहन कि मोहन तू ये जो कह रही कि छोट छोट गाछ तेरे हमो रोइए, ओकरे जो कृपा से आशीर्वाद से ओकरे शिक्षा से हम आज बढ़िया से एकदम समाज में ही है ना। तो वो छोट गाछ यो कौन गाछ के तू बात कर रही से बताओ, है ना? मोहन तनी पुरछाय के कहा, है ना। तो रोहन कहल के कि आखिर जो है वो पूछी बैठल कि कौन गाछ तेरे के बात कर रही तू, तनी जो है पुरछा के कहा, ठीक है। आगे मोहन हंसी उठल और कहल, जो है मोहन जो है हंसी उठल और कहल कि का तोय नी जाना ही कि नीम गाछ तरे के देव नारायण चौधरी के, है ना। तो देव नीम गाछ के तरह यहाँ से क्वेश्चन बनते कि देव नारायण चौधरी जो है वो कौन गाछ के तरह रोहल थे, मतलब उनके घर के सामने कौन गाछ ले, तो नीम के गाछ, है ना। और का नाम है छोट शहर के छोट गाछ के, तो देव नारायण चौधरी, ठीक है। यही हलथिन मास्टर साहब, ठीक है। हाँ अच्छा वो गुरु जी, हाँ तो के हलथिन ही, तो देव नारायण चौधरी के हलथिन, वो का हो जाएगा गुरु जी हलथिन, वो मास्टर हलथिन। अगर सूरज नारायण चौधरी के हले वो जमींदार है। देवा चौधरी सीधा, है ना, गुरु जी का नाम है तो नीम गाछे देव नारायण चौधरी, एकरा का बोलते हैं देवा चौधरी के नाम से उपनाम से जानल, ठीक है। देवा चौधरी के पूरा नाम का है तो देव नारायण चौधरी, ठीक है। उपनाम का है तो देवा चौधरी। यहाँ से क्वेश्चन बनते ध्यान रखिए, सीधा साधा मास्टर जी, है ना। रोहन खास करल, है ना, तो रोहन जो है वो खास करल है कि हाँ वहे गुरु जी, वहे जो है वो मास्टर जी, वहे मास्टर जी देवा चौधरी, वहे हमार गुरु, वहे हमर गाछ, वहे हमर छोट गाछ के ओखरे छाहरे हम जन्मली, ओखरे छाहर में का होली हम जन्मली, खुनगली, विकास करली, बढ़ली, कनपली, जवान भेली और बूढ़ो हो गली। हुआ पुता ओकरे छाहरे पढ़ल लिखला अपन अपन कामे छुआ पुता भी जे हमारे जे हथी वो ओकरे छाहर में, ओकरे छाहर के मतलब कौन, देवा चौधरी के छाहर में, छोट छाहर के जो है देवा चौधरी का कहल गेल है छोट छाहर, और सूर्य नारायण चौधरी के बड़ छाहर, और तेसर का छाहर करा कहल गेल है अभी आगे आई तो ठीक है। वहां से क्वेश्चन पढ़ा लिखला और अपन कामे, ठीक है। ओखनियों के अपन जो है ओखिनो जो है वो अपन अपन करहत, है ना। हम हमू अपन ले जंगल से ही, सॉरी अपन ले जागल से ही करते है ना। मगुर सुखे ही शांति है, लेकिन सुख और शांति है ना। मोहन सोझवारी बोलते रहा, मोहन जो है वो कहा लगा बोलते रहा इधर, है ना। सुख शांति और ताकत उनखरे तेल लगे, तो हमार जो सुख शांति से जो जीवन में है ताकत है जो हमार है वो का उनखरे तेल लगे। कतनो काम कर ले कानी नहीं आवे है, कितनो हम काम करो लेकिन थकानी जल्दी ना आवे है। साइंस एक गिलास गरम गरम दूध जे पियो ही, तो साइंस के जो है का को है, तो ये मोहन कहते हैं कि साइंस के जो है हम एक गिलास गरम गरम दूध रोज पियो ही है। रोहन का करो है तो रोज जो है दो चार गो गिलास का करो है तो दारू पी लो है। आगे मोध दारू हरिया असमये अले पीले काम नासे है ना। तो मोध दारू और हरिया जो है वो का है तो असमये जो है खाले पीले काम जो है का करो नासो है, नाम नासे है, स्वभाव नासो है, सेले एकर सेवन हम भी करो ये। तो दारू मौत का करो है तो आदमी के स्वभाव नासो है, आदमी के शरीर नासो है, आदमी के समय नासो है ना। इसलिए जो है मोहन कहते हैं कि हम दारू मौत से दूर रहियो, हम नहीं पियो, है ना। बिहो शादी छुट्टी छिलानो में नहीं, मतलब बिहा शादी में कोई पर्व त्योहार हो और छुट्टी छिलानो में थकनो में हम का करियो किसी तरह को कोई दारू और सेवन नहीं करिए, नहीं पियो, ठीक है। सर शिकार सोग होतो, सर शिकार हम सब खाइयो, है ना। मगुर हमार घरे दारू मौत नहीं चल, तो यहाँ मोहन कहते हैं कि सर शिकार जो है सब खाइयो, हर तरह का सर शिकार खाइयो, मछली मुर्गा सब खाइयो, लेकिन जो है हमारे घर दारू मौत नहीं चलो, ठीक है। अगले बगले पराई के एक दो गो छोड़ी के सोने प्रियहर चुआबो कर बेचबो कर, है ना। तो यहाँ मोहन कहते हैं कि अगले पर पराई के एक दो गो जो है वो घर के सामने जो है का हुआ है दारू जो है वो चुएबो करो है, बेचबो करो हथिन। मगर मांझे मांझे झगड़ा झंझट होते रहन, सर सिपाही औते जाते रहन हथिन, ओखिन के सब जो है शोभन सेले जो है अखिनो तोर तरी हत। ओखिन के जो है स्वभाव कैसे है तो तोर तरी है, तोर के बदले तो रोहन के बदले। मोहन यहाँ कहते हैं ओखिन के स्वभाव भी है कि तोरे तरी है, मोहन रोहन के तरी है। मोहन अपन घर दूरा के हाल सुनावे लगल, मोहन जो है अपन घर दूरा के हाल क्या है यहाँ सुनावे लगल, है ना। बोलते बोलते मुंह बथे लागल, बोलते बोलते का है तो मुंह बथे लागल, का है कि रोहन इतने तरह का सवाल कर ले कि मोहन जो है वो ओकर जवाब देते देते का है तो मुंह बथे लागल। तखन तनी देरी खातिर चुप भे गए। तखन जो है तनी देरी के खातिर का भेल, तो चुप हो गए। आगे रोहन उठी के खड़ा भे गेल। रोहन जो है उठी के खड़ा भे गेल। चल भाई बड़ी जोर से भूख लागी गेल, है ना। तो रोहन कहलकै चल भाई तनी बड़ी जोर से जो है भूख लागी गेल, है ना। तो हाँ चल, है ना। तो मोहन का कहलकै हाँ चल, हमरो पेटे मूसा कूदे लागल हो। तो मोहन कहलकै हमर पेट में भी का हो, तो मूसा कूदे लागल, मतलब हमरो जो है ओकरा भूख लग गेल हो, पेट गड़गड़ाए लागल। मोहन उठी गेल और रोहन के साथे मोहन भी उठी गेल, है ना। यह पहर एगो ताड़ी वाला पार भेल जा है। तो यह पहर जो है एगो ताड़ी बेचे वाला पार भेल जाला, रास्ता से पार जाला, जहां से ओकिन रोहन मोहन जो जो गाछ के छांव पर बैठल हथिन तहां से पार भेल जाला, है ना। ताड़ी वाला के देखी के रोहन पूछल कि ना कुछो बचल खुचल हाउ को, है ना। तो रोहन पूछल के गाड़ी वाला के कि कुछो बचल खुचल हाउ का, बचले है कथन ई गाँव शुरू कहाँ कर ले है। जो है ताड़ी वाला आदमी का कहलकै कि बचले ही है कथन ई गाँव हम शुरू अभी कहाँ कर ले, अभी बेचे शुरू कहाँ भेले है। ताड़ी वाला जो को बोलल हे एक आध गिलास तनी प्यास मेटाएब। तो रोहन यहाँ कहलको कि दे एक आध गिलास तनी दे, यहाँ अपन जे प्यास है वो मेटाएब, है ना। रोहन ताड़ी वाला के कहलकै हकौल कर, रोहन रोहन जे ताड़ी वाला के कह के हकौल कहे। आगे का है भाई, तो आगे है कि रोहन जो है टसटसाई के दो गिलास ताड़ी जो है सोठी ले को है ना। तो रोहन जो है एकदम जो है वो टसटसाई के दो गिलास एकदम ताड़ी जो है फटफट एकदम पी लगा, है ना। मोहनो के प्यास लागल रहे, तो मोहन के भी प्यास लागल रहे, रौद के दिन हले बैसाख के दिन हले, वहे जो है मांगले, वो मांगले कि बाबू एक आध गिलास पानी हो तो हमरो दे, हमरो बड़ी जोर प्यास लग। तो रोहन का मांगले ताड़ी वाला से एक आध दो गिलास ताड़ी मांगल के, और मोहन जो है वो का मांगल के बाबू एक आध गिलास पानी दे, हमरो जो है बड़ी जोर प्यास। ध्यान रखिए। ताड़ी वाला बोला कि ताड़ी वाला बोला कि बाबा हमर ठिन बेस पानी तो दुए चारे गिलास है ना, ये गिलास पानी ले बेसी नहीं दिए पारबो, है ना। ताड़ी हो जितने पारबे पी, ताड़ी हमारे पास हो जितने पारबे तू पी, हाँ, लेकिन पानी पिए ला दुए चार गिलास हमारे पास हो, लेकिन ओकर में एक ही गिलास तोरा हम दिए पारबो। हाथ धोवे के पानी एक बाल्टी है, बोल का चाहिए, हाथ धोवे के पानी जो है वो एक बाल्टी हो, लेकिन पिए वाला पानी दुए चार गिलास हो, तारी जितना पिए पारबे पी सको है। आगे बाबू हमरा एक एक गिलास पानी दे, के कहलके तो मोहन कहलके कि बाबू जो है, बाबू वगैरह कहलके तो गाड़ी वाला के है कि बाबू जो है हमरा एक एक गिलास पानी दे, हमरा मंजूर, बदला में तो जो है तो एकरो दाम लगे तैयो मगुर, है ना, एक दो गिलास पानी दे। तो यहाँ कहलका है मोहन कि एक एक गिलास पानी दे हमरा मंजूर हो, अगर बदला में तू पानियों के पैसा लबे तो हमरा मंजूर हो, लेकिन एक दो गिलास हमरा पानी पियाओ। आगे मोहन प्रेम से ताड़ी वाला के बोलल फुसलावल, है ना, दुयो संगी दो दो गिलास पी के हाथ में जोड़े। तो दुयो संगी कौन कौन, तो रोहन और मोहन, है ना। कहा यहाँ बतौले दो दो गिलास पी, दो दो गिलास कैसे पीला, तो रोहन जो है दो गिलास ताड़ी पील के, मोहन दो गिलास पानी पी के, और आत्मा जुड़ावट की आत्मा संतुष्टि भेलन, तने प्यास लागल हल, रोहन ताड़ी और मोहन पानी, पानी पी के, ठीक है। आगे ताड़ी वाला चल गेल, ताड़ी वाला जो है किनके जो है ताड़ी और पानी पिला के चल गेल। मोहन से पानी दाम नहीं ललके, मोहन से जो है पानी के दाम ताड़ी वाला नहीं ललके, यानी रोहन से जो है दो गिलास ताड़ी के दाम, ठीक है। दुइयो खैर बैठी घुरल, दुइयो जो है खैर कहा है बैठी घुरना, ठीक है। भूख प्यास तनी देरी खातिर मिटाई गए, दुइयो जो है फिर से जो है वो छाउर में का करला तो बैठ गए, भूख प्यास तनी देर खातिर का भेलै तो तनी मिटाई गए, ठीक है। झबरल तेतर इमली कहाँ बैठल क्वेश्चन बनते है, तो झबरल इमली तेतर, इमली का कहल जाए तेतर के गाछ कहल जाए, तेतर इमली गाछ तरे दुइयो नींद हो गए, है ना। तो वहीं बैठल बैठल का करल दोनों जो है वो सुत गल, नींद गल, नींद टूटलन तखन सांझे के 5 बजे हले। यहाँ से क्वेश्चन बनते कि तेतर के गाछ तर जब दोनों बैठल हले तो नींद कखन टूटल, कखन कै बजे होले, 5 बजे होले। क्या क्वेश्चन बनते, हम जहां जहां क्वेश्चन बनते सब इंडिकेट कर देती हूँ, इसमें तुम जो है लाइन पढ़, लाइन बाय लाइन पढ़, बढ़िया से खोटा हिंदी में समझो, बहुत इंपॉर्टेंट चैप्टर है ये। जहां जहां क्वेश्चन बनते हैं हम आपको पहले क्या कर रही थी तो इनके इंडिकेट कर देते है ना। मोहन रोहन के चलावल, मोहन जो है रोहन के चलावल, चाल गोतिया आब तो चल घर, तो ये सब कैसे हलथिन तो गोतिया हलथिन, चल गोतिया आओ तो घर चल, देरी हेले छौवा पुता अंदेशा में पड़ी जाए, तो अगर देरी हो तो छौवा पुता जो हथिन अंदेशा में। पड़ जात अंदेशा मतलब के पड़ना, चिंता करे लगत हूँ कि हमारे बाप कहाँ रह गए, अभी तक ना आयल, रोज ऐसा हाल इतना समय में क्या बात है। दिनहु खाइले नी गेल, दिन में भी जो खाइले हमें नहीं गेले हैं, सेले चाल, सेले चल। ठीक कहे हैं गोतिया, है ना। तो मोहन कहलकै ठीक कहे हैं गोतिया, रोहन दोहरावल, है ना, सॉरी रोहन कहलकै ठीक कहे हैं गोतिया, रोहन जो है वो दोहरावल। दुइयो एक एक खुटे के जायते भाई रहत, दोनों जो है एक एक खुट के जायत भाई रहत, मगुर जो है रहे हला दोसर दोस्त हला, है ना। दोनों जो है रोहन और मोहन का हला एक एक खुट के जायत भाई हला, है ना, और रहो कहाँ हला तो अलग अलग टोला में। आगे है अमीर के मोहन और रोहन दुइयो उठी के चलना, ठीक है। दुइयो डिंडा ढिपा एखन नी आयल रहे, तो दुइयो जो है डिंडा ढिपा अभी तक नहीं आयल रहे। डहरे में एगो जो है सावरकर दारू दुकान रहे, दारू डहर में कहा है तो एगो जो है वो दारू दुकान रहे। मुगड़े माने बाहरे टोला के छौवा के थके रिझावे खातिर बिस्कुट, दालमोट, लेमन जूस वगैरह रहन। इन्हीं भीतरे गरम गरम पकौड़ी और आलू चॉप, ढुसका, प्याजी जो है छकायत रहल दारू पिए। तो चौक चौराहा में एगो कहले आगे टोला में आगे कहले जो है एगो दुकान रहे, दारू के दुकान रहे, है ना। और मुहड़े माने बाहरे जो है टोला के छौवा के हर रिझावे खातिर ले काका रखल ले, बिस्कुट बेचवले, दालमोट बेचवले, लेमन जूस बेचवले, है ना। और तनी अगर अंदर घुसतला हुआ दुकान में तो गरम गरम आपको पकौड़ी मिलते लो, आलू चॉप मिलते लो, ढुसका मिलते लो, प्याजी मिलते लो, है ना। छकायत रहत हले, काहे तो दारू पिए ले चखना खातिर, ठीक है। छगन सौ, है ना। तो यहाँ पे देखा पहले तो डहरे, यहाँ से देखा यहाँ का लिखल है सावरकर, एगो सावरकर, तो यहाँ का होते तो छगन सौ दारू दुकान है। आगे छगन सौ के बाहरले छोट मगुर भीतर से बड़ हर करबार रहे, तो छगन सौ के जो है बाहरले से छोट दिखो ओकर दुकान, लेकिन जो है भीतर से वो है बड़ा कारोबार है कि दारू चुरावे के बड़ा वो मास्टर है, दारू बेचे के मास्टर। बिस्कुट, लेमन जूस, पकौड़ी, आलू चाप, दारू मौज कर जे बार बार रहे से तो रहे महाजनी के कारोबार में, ओकर महाजनों के कारोबार है। महाजनों के मतलब पैसा जो है वो सूद पर लगा हुआ है, 2000 सूद वसूल हो जाए, है ना, सर ऐसा कारोबार। सूद बटा में गिरवी गिरवी जो है पैसा उधार सब चलू है ना। तो सूद बटा में जो है वो सूद कैसे चलो तो बटा में चलो है, गिरवी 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 मतलब कि जैसे कि तोरा पैसा के अगर पाम लगल हो और तोर पास मान ले कि सोना के अंगूठी हो तो ओकर पास जाकर रखदार जाके पैसा ओकर बदले लेला, जब पैसा हो तो अंगूठी छोड़ लिया, कोथिन गिरवी रखा। पैसा उधार भी करो सको है कि अगर यदि 500 रुपया तोरा काम लग गेलो है ना, तो यहाँ जाके छंगन सौ से जब पैसा उधार भी ले लेला बदली कुछ कुछ चार्ज करते हो। गाँव में देख ले छोट मगुर कारोबार बड़ी बढ़ रहा है, तो गाँव में जो है देख ले छोट लेकिन पर जो कारोबार है बड़ी बढ़ है। एक छाहर जकर ठीन पड़तले उबार नी रहतले, तो यहाँ कहल गेल है जकर छाहर जो है जकर ठीन ककर छाहर, तो यहाँ छगन साव के नाम आए, छगन साव के अगर छाहर जकर ठीन पड़तलो तकर उबार ना, उबार के मतलब प्रगति ना होतलो, आगे जो नहीं बढ़े पातलो, है ना। हमेशा जो है शोषण में और जो है ऋण कर्जा में फसल एकरा कहल जाए नहीं होता। यहाँ जो है एकर बदलियल है तो सॉरी छगन साव के बदल, ठीक है। जखन मोहन और सोहन छगन साव के छवन सावकर, यहाँ साव अलग अलग होते हैं, छगन सावकर दुकान ठीने पहुंचला जो है वो बहरे में रहे, वो जो है के वो कर बदलियल है ये सर्वनाम लगे और यहाँ छगन साव के बदलिया है वो बाहरे रहे। रोहन कर स्वभाव तो जानबे करे और छगन साव है वो रोहन के स्वभाव जानो हले, ये दरपुहा आदमी जानबे करे हल। मगर मोहन के ओकर संगे देखे के मजाक करी के हंसल, ओ रोहन के संग जो है मोहन के जो है देख के जो है वो थोड़ा मजाक करल की कौन तो छगन साव हंसल। का कहल कि मोहन आओ हो, कहल कि मोहन आओ हो बैठी ले, दारू नहीं पीबे तो नहीं पीबे, पकौड़ी दो चार गो पिए ले। हाँ, तो छगन साव का कहल, छगन साव जानो ले रोहन तो पिए वाला आदमी के, लेकिन मोहन नहीं पियो है तो मोहन के कैसे फंसावल जाए, वो अपना तरीका ढूंढ रहा है। का कहल के मोहन आओ हो तनी बैठिए ले, दारू नहीं पीबे तो मत पी, लेकिन दो चार गो जो है वो का कर पकौड़े खाई ले, है ना, ऐसे ठीक है। फिर मोहना ना चाहता हूँ, मोहना मोहन जो है ना चाहता हूँ जो है ठिठक गेल, ना चाहते भी ठिठक गेल, है ना। रोहनो जो है ठड़वाई, रोहन जी भी ठड़वाई, ठड़वाई का मतलब खड़ा हो जाना, कोई दुकान के सामने खड़ा हो जाना, है ना। मन न रहलहु मोहन बांका बेंच बैठ गेल, है ना। तो मन ना मानल के करके रोहन जो है करके, अच्छा सॉरी, मन ना मान रहा हूँ, मोहन जो है बांका बेंच पर बैठ गया। मोहन बैठ गया कि बगल में जो बेंच उंच बैठे लागल रहो ओकर मोहन जो है, ठीक। रोहनो बैठल, रोहन भी बैठ गए। भूखल तो रहबे करत, भूखल तो रहबे करत भाई, है ना? से ले पकौड़ी और आलू चाप खाई लेल मोहन। से ले जो है पकौड़ी और जो है आलू चाप जो है वो मोहन खाई लेलकै, है ना? संगे संगे रोहनो खायल, संगे साथे साथे मोहन सॉरी रोहन भी खाई लेलकै, है ना? खाई ले पाछू जखन मोहन छगन साव के पैसा दिए लागल, छगन साव बोलल, तो खाए के बाद भी पैसा दिए पड़ते, है ना? तो जखन मोहन जो है छगन साव पैसा दिए लगले पकौड़ी कचौड़ी खाए के, है ना? तखन जो है छगन साव बोलल भाई कि आज पहिल झीक तोय हमर दुकान अइले। हाँ, तो मोहन जो है वो पहली बार जो है वो छगन साव के दुकान में अइले हन। हाँ, तोर पैसा नहीं लेबो, तोरा जो है पैसा नहीं लेबो, आइंदे कहियो खेबे तकर पैसा लेबो, है ना? दोबारा कहियो खेबे तखन पैसा लेबो, है ना? तो यहाँ फसावे के काम चले है ना, ये तो नहीं हो सकता। मोहन कर कि ना ये तो नहीं हो सको है, हम तोर दुकाने खाले ही यो, तोरा ओकर दाम दिए के हम मतलब आगे, है? तो हम जो है तोर दुकान में खैले हियो और हमार कर्तव्य है कि तोरा पैसा देना हो, तो हम तोर जो है मेहमान नखे लिखे नखियो, हम तो जो है तोर मेहमान लिखे नखियो आइल, है ना? जे दिना मेहमान तेरी आइबो से दिन जो है वो सेवा सत करबे जो है हारब मान लब, तब जो है हम मान लेबो भाई कि हम जो है तोर मेहमान लेके थोड़ी आलियो तोर दुकान में, हम तो खेलियो दू चार पकौड़े ओकर बाद पैसा देबो, है ना? जहिया हम तोर दुकान में कहियो मेहमान लेके एबो तहिया हमरा तू सेवा सारत कहियो जते खिएबे से आज ना। और मोहन पैसा देके, और जो है मोहन जो है अपना पैसा देके निकलो, रोहनो निकलो, ठीक है। आगे दुइयो चलला, दुइयो जो है आगे चलला, है ना? रोहनो पूछल मोहन से कि पैसा नहीं मांगो और नहीं दिए खोजो हलो तो काहे देली, हम अचरज में पड़ गेली, है ना? तो यहाँ रोहन कहे थे मोहन से कि तू छगन साहु तोर से पैसा जो है वो नहीं मांगो हलो, है ना, नहीं लिए खोजो हलो तो तू काहे देली, हम अचरज में पड़ गेली, है ना? आगे फिर है बोका, या मोहन कही थे रोहन से कि बोका इतने नहीं बुझे पारले, है ना? वो हमरा लोभ देख के फंसवे खोजे है, वो हमरा लोभ देख के फंसवे खोजे है ना? बजवे खोजो है, बिना कारण हमरा कुकृत्य जो है कृतज्ञ बनावे चाहे, सॉरी बिना कारण के हमरा जो है कृतज्ञ बनावे चाहो, है ना? जो है हिस्काइल बाद अगर हम ऐसे ही जो हिस्सा जबे कि कभी कभी हमारा फ्री खिला दो है ना? तो हिस्काइल के बाद उधरा पधरा दिए शुरू कर, है ना? तो हिस्काइल के बाद जो उधरा पधरा दिए के शुरू करता हो, फिर पिए पियावे ले जो जोर मारता हो, फिर जो है कहतो कि अरे दो चार गो पकौड़े खा खाए तनी सुन एक गिलास पी भी ले दर हुआ तनी, है ना? तो ऐसे जो है फिर ये पियावे ले जोर मारता हो, अपन चंगुल में फंसवे खातिर एके चाहत हो जाल, तो अपन चंगुल में जो है फंसवे खातिर ले चुका हो तो जाल फेंका, है ना? हम इतना बुड़बक लगी, हम जो है का इतना बुड़बक लगी कि इतनो नहीं बुझे ही, ये इतनो नहीं बुझ पे पाए, खैर जाय दे ये सब बात के, खैर जाय दे ये सब बात के, चल अपन अपन घर हमीन कर डी जो है पहुंचिए गेले और दुइयो तो अपन गांव पहुंच गेला, अपना मोहल्ला से पहुंच गेला भाई और दुइयो फेरल, ठीक है। आगे महीना दिन बादे, है ना, महीना दिन के बाद जो है जखन मोहन शहर ले घुरल, जखन मोहन जो है शहर ले घुरल आवे डहरे रोहन संग, जखन महीना दिन के बाद जो है मोहन शहर गेले कुछ काम करे ले, तो वहां से जब घूर के आवले तखन रोहन जो है वो डहर में मतलब रास्ता में भेटाई के मोहन सॉरी रोहन सूरज बाबू के बिल्डिंग छात घर कर काम करी के घर जो है ना, तो जाहिर जाहिर तक है ना, तो जो है रोहन जो है वो सूरज बाबू के बिल्डिंग जो छत घर के काम करके तक पहले घोरत तक, है ना। आगे फिर है आगे पूछल कि मोहन पूछल कि रोहन के का हाल चाल है गोतिया, तो का हाल चाल है गोतिया, काम धाम तो ठीके चले हो, काम तो ठीके चल रहा हो। तो रोहन कल के हाँ गोतिया पहले से बहुते अच्छा हो, अब हम हुकुमदारी कम है गेल है, अब जो है हुकुमदारी हम जो है कम है गेल है, काम कर ही ढढ़ाई के और दाम ले ही ढढ़ाई के, काम करो ये ढढ़ाई के और काम लो यो ढढ़ाई के, दारियो मोद कम भे गेल है, तो दारू मोद जो है कम कर दिल यो हम, कहियो कहियो पियो यो और नहीं पियो यो से नी मगुर पैबे पैटी में जो है संतोष कर दो, कहियो कहियो पियो यो, है ना, और नी पियही से नी मगुर पौवा पैटी में छोटा मतलब तनियो सुन पी के जो है का संतोष कर लो, है ना। दिन भर काम करे ही रात सुते ही छुआ पुता निके सुखे जो है काम काज करहत खाहत बाते जो है बीते मोहन और रोहन डीडा धैर आए, तो बातें बातें में जो है बातें चीते में का करो तो मोहन और रोहन जो है डीडा धैर मतलब गांव में रोहन के मने आज काजे चक्के हुचुक में, रोहन के मन में अचानक जो हुचुक उठा कि ऊ कहीं उठल मोहन आय तोर गुरु जी संग तनी हमू भेंट कर। तो रोहन के मन में अचानक जो है वो हुचुक उठा कि आज जो है तोर गुरु जी है देवा चौधरी, ओकर से हमू भेंट कर, ओकर से हम कुछ सिखाओ। ठीक है, आगे। हाँ चल, कोनो रुकावट नहीं। तो मोहन कल के हाँ चल, कोई दिक्कत ना है, कोनो रुकावट ना है। नहीं हो वहां जाइले, नहीं हो वहां जाइले। मोहन जवाब दिल भाई। दुयो देवनारायण चौधरी घर पहुंच गया। दोनों जो है रोहन और मोहन कहाँ पहुंच गया? देवा चौधरी घर, देवनारायण चौधरी घर, मास्टर साहब घर पहुंच गया। पहुंच गया तनिक में फिर देवा नारायण चौधरी, देवनारायण चौधरी जो है खन खारक बाहरे बरांडा में जो है वो बैठल। नजीक जाके मोहन गोड़ लागल। नजीक जाके जो है मोहना करलक गुरुजी के गोड़ लागल, है ना, प्रणाम गुरुजी कहल के। रोहना प्रणाम करल के, मोहन भी जो है रोहना भी का किया तो प्रणाम किया। आओ बैठ, है ना, बैठ रोहन, है ना, आओ बैठ, बैठ रोहन। रोहन के कहलथिन कौन? तो गुरुजी। फिर आज कैसे हिंदे डहर भुलाए गेले? आज जो है हिंदे कैसे डहर भुला गेले, हिंदे कैसे आ गेले भाई, कहियो तो ना बोले तू। देवानारायण चौधरी रोहन के कहल। ठीक है, आगे फिर है ऐसे ही आज मन है गेलै कि मोहन संग बोलते बतियाते आई गेली, है ना, तोहर ठिना, है ना, भर दिन ले तोहर संग भेटो नी रहे और कोनो ऐसने कामो नी रहे। रोहन जो है हंसियारी करी के बोलल, है ना, तो रोहन जो हंसियारी करके तो बोलल के ये जो है वो तो मोहन के साथ हम तो बोली बतियाते इधर आई गेली और जो है ढेर दिन से तोहर संगे कोनो भेंट कहियो ना भेले लो और कोनो ऐसने कामो ना पड़लो जो तोहर से भेंट पर करबे, है ना। आगे हम इनके है कि गुरुजी मोहन के कहला, गुरुजी जो है मोहन के कहला कि आज रोहन तोहर से अपन शंका समाधान करे चाहो। मोहन जो है, जो मोहन कहे लागल कि आज जो है रोहन जो है वो अपन जो शंका समाधान है तोहर से करे चाहो। तोहर का मतलब गुरु जी से, है ना। यह विचार लेके तोहर ठिने मिले हो, है ना। तनी ठहरी के फिर मोहन बोलल कि फुर्सत केकरा का जाने खोजो, वो पूछा केकरा की बात तोर से जाने खोजो, बात सिखल खोजो तोर से। फिर है देवनारायण गुरु जी हंसी के बोलना। तो देवनारायण गुरु जी देवा चौधरी का कर हंस के तनी बोलला कि हाँ रोहन बोल तो तोर का समस्या हो, तोर का समस्या हो। हमर कोनो समस्या नखे गुरुजी। तो रोहन कहल के हमर कोनो समस्या नखे गुरुजी, ऐसे ही कुछो कुछो गुरुजी ठिन सीखले आइले ही, रोहन कह लगे, है ना। आगे तो अरे सीखे खातिर गुरु दक्षिणा दीवे हवे है ना? तो यहाँ देवा चौधरी कहते हैं कि अरे रोहन के कि अरे सीखे खातिर जो है गुरु दक्षिणा देवे हुए है ना। ऐसे ही शिक्षा मिले है का, ऐसे ही शिक्षा मिलो है का। देवनारायण मजाक कर, है ना, एक दो खर्चा नहीं करवे तो सीखवे कैसे, है ना। तो मजाक से कहलथिन देवनारायण चौधरी जी उधर से रोहन से कि एक दो बोतल खर्चा नहीं करवे तो कैसे सीखवे, है ना। आगे कहा हा तो अनबाय, तो कहा हा अनबाय मगुर रोहन अपन बात पूरी नहीं करे पारल रहे कि देवनारायण चौधरी जो है वो बोलला, मास्टर साहब बोलला कि अगर मगर कुछ ना, अगर मगर कुछ ना, चौधरी घर आइल हा कुछो मुछो कोनो मनो सीख ले, दान दक्षिणा तो लागबे करतो। चौधरी घर तो आइल हा तो कुछो मुछो कोनो मनो सीख ले, दान दक्षिणा तो भाई लागबे करतो, है ना। आगे फिर कहल के रोहन को हाँ गुरुजी देबोन। तो रोहन कहल के हाँ गुरुजी देबो, जो तू मांगवा से देबो, है ना। कहा कहा हाँ बोलो, कहा मांगो हाँ, कहा कहो हाँ बोलो। रोहन जो है साहस करके जो है हिम्मत से बोला। ठीक है, आगे आगे हमने के फिर है पछुआवे तो ना है ना, मतलब पछुआबे कि ना, मतलब पछुआबे कि ना, मतलब कि फिर तू मुकर तो ना जब अपन बात से। देख हमार फीस बड़ा भारी पड़तो, हमार जो फीस हो, हमार जो चार्ज हो बड़ा थोड़ा भारी पड़तो ना, दिए पारबे तो हाँ कर और नहीं पारबे तो हमार जो है वो सीख मत ले, तो हमार सीख जो है तू मत ले, है ना। वही ना तो दिए पारबे और ना करे पारबे गुरुजी देवा चौधरी रोहन के गिरकाय के काल। तो अगर यदि जो है नहीं दिए पारबे नहीं करे पारबे तो हमार सीख तो नहीं ले, हमार जो है वो है हमारी जो फीस है बड़ी भारी पड़तो तो। आगे फिर है रोहन कहल के कि कोशिश करबो गुरुजी, कोशिश करबो, कुछ तो हमहू दिए ले सोची के आयल ही तो हर ठिने, है ना। एते दिन नहीं आवे, इतने दिन से ना वो कुछ तो देवे खातिर ले सोच के ही लिए कुछ अगर मांगते गुरुजी तो देवे, है ना। रोहन हिम्मत, रोहन जो है हिम्मत करके बोल। आगे हमार फीस दारू मौत, गुरुजी देवा चौधरी बोला कि हमार जो फीस है का है दारू मौत, दारू मौत पूरा तरह से छोड़ देना, ठीक है। बोल तो दारू मौत पिए छोड़े पारबे तो हम अपन जो है गुण ज्ञान शिक्षा दीक्षा देबो। तो देवा चौधरी यहाँ करके पूछलथिन रोहन के कि बोल तो दारू मौत पिए छोड़े पारबे तो हम अपन गुण ज्ञान शिक्षा दीक्षा दिए पर देबो और नी तो नाम जो है नासे ले हम अपन सीख नहीं दियो ये। अरे नाम ना से हम ककरो सीख अपन नहीं दियो चाहो है ना। गुरुजी देवा चौधरी कसम दिए देखे बोलला, एकदम खखर के कसम दिए लेके बोलला, बोल ई सब तू छोड़े पारबे तोरा तोरा सीख रहबो, नाम के खाली नहीं तोरा सीख दिलियो तू जाके फिर दारू मौत पिए लागले। ठीक है, आगे फिर है कि हाँ गुरुजी हमरा मंजूर है। रोहन एकदम खखर के बोललक कि हाँ गुरुजी हमरा का है तो मंजूर है, आज कल दारू छोड़े के जैसा ए हमरा रोहन गुरुजी भरोसा दिया है ना। तो रोहन कल के आजकल जो है हमरा दारू छोड़ना है जरूरी है ना, तो ओकरा भरोसा गुरुजी के दिया। ठीक है, तो बोल का जाने चाहे हैं, तो बोल का जाने चाहे हैं, तो हमारे से गुरुजी पूछला वह छाहर वाला कहानियां रोहन बोला है ना। वो जो है यहाँ गुरुजी पूछला रोहन से, तो बोल का जाने चाहे वो हमारे से, तो यहाँ रोहन बोले कि गुरुजी पूछला है ना, तो रोहन बोलल के वह छाहर वाला कहानियां जो है बतावा हमरा, है ना। फिर है छाहर वाला कहानियां अचरज है के पूछला है ना, तो गुरुजी जो है छाहर वाला कहानियां एकदम अचरज होगी, क्या बात है भाई। हाँ गुरुजी मोहन तो हमरा यह कहलक है कि रोहन दोहरावल, रोहन दोहरावल कि हमरा तो रोहन यह मोहन यह कहल के छाहर वाला कहानियां, छोटका छाहर वाला कहानी। ठीक है, आगे है हमने के फिर कि छाहर कर कोनो कहनी तो नहीं हवे है। तो यहाँ गुरुजी कहते हैं कि छाहर कर कोनो कहनी तो नहीं हुए है रोहन, गुरुजी कहला, मगुर रोहन गुरुजी देवनारायण चौधरी जो है कर गुरु सिख लिए ले जो है असनिया मोड़ी के बैठ गया। तो गुरुजी देवनारायण चौधरी कर गुरु सिख लिए ले जो है रोहन जो है वो अस्थनिया मोड़ के, अस्थनिया हो गया ना, अस्थनिया मोड़ के जो है वो बैठ गया। देवा चौधरी बोले लागला, देवा चौधरी बोले लागला कि रोहन गुरु दक्षिणा में तोरा 3 गो चीज लगतो, गुरु दक्षिणा में कई गो चीज लगतो, 3 गो चीज लगतो। यहाँ क्वेश्चन मतलब ध्यान रखिए कि रोहन के गुरु दक्षिणा में कई गो चीज कह लेते तो 3 गो चीज कह लेते है ना। बड़ा कठिन काम है, बड़ा कठिन काम है, दान दिए पड़तो, दान दिए पड़तो, और हम जानिए ये कि तो ये दान हमारा नहीं दिए पारबे, हम जानो यो कि दान तोरा जो है हमरा तू ये दिए पारबे। ठीक है, आगे आगे का कहला है कि कोर्निश करबे गुरुजी, रोहन काल के कोर्निश करबे, कोर्निश का मतलब कोशिश होता प्रयास करना, तो प्रयास करबे गुरुजी, जखन हमहू संकल्प करिए गइल ही तखन ई झीक चेष्टा तो करबे, अगर हम संकल्प करके आयल तोर पास ई सीखे ले कुछ न कुछ तो एकर चेष्टा तो कुछ करबे, एकर में जे तोहरा हम गरीब आदमी जे पारबो से जुटाबो, एकर में तू जे कहबा से हम गरीब आदमी जे पारबो से जुटाबो। रोहन बड़ा हिम्मत जे है कह के कहलकै, बड़ा जो हिम्मत कैसे कहलकै, तुयो नाम तो करा, तुयो नाम तो करा, हम तो बतावा, देखबै जो भी तोहर सीखे हमर घर सुधरे पारते, तो रोहन अपन फरियाद कहीं सुनावे, है ना, तो अपन फरियाद कहे के जो सुनाई। ठीक, आगे फिर है आदमी मन जखन, आदमी हो गया ना, आदमी के मन जखन जाग जाहे खन मनो में उत्साह भोरी जाहे तखन ऊ इच्छा पूरा करे खातिर तन मन धन लगवैले तैयार हो जाए, है ना। बहुत बढ़िया बात है यहाँ कि आदमी जखन मन जाग जाए तखन वो मन में उत्साह भर जाए तखन वो इच्छा पूरे खातिर एकदम तन मन धन से लग जाए प्रयास करो। ठीक है, आगे फिर है ढेर चोट खाइल बाद, ढेर चोट खाइल बाद जो है वो आत्मा है ना, आत्मा नहीं आत्मा होगा, अपन मन तन तृप्त करे खातिर ले जो है आकुल व्याकुल रहे, है ना, जे में ओकरा तो अपन बचल जिंदगी में सुख शांति मिलते, ओकरा आवे वाला पीढ़ी के आगू बढ़े चले में आसानी हो जतै। ठीक, आगे आगे का कहल गेलै कि रोहन मोहन कर खुशहाल परिवार देखे के अपने अपने में बड़ी कुंठाए गेल रहे, है ना। तो रोहन जो है मोहन के खुशहाल परिवार देख के जो है अपने अपने में अंदर से एकदम कुंठित हो गया था कि एके तरी हम इन काम करो, एके जैसा हम गोतिया भाई किए, एके जात गुचार के किए, एके मोहल्ला के किए, मतलब अलग अलग मोहल्ला में मतलब एके गांव के किए, लेकिन हमर से वो कैसे बढ़िया है, ये जो है ओकर अंदर कुंठा भर गया, ओकर मने शांति नहीं रहे, ओकर मन में जो है शांति नहीं रहे, वो एकर खातिर छटपटाए हलक, ओकर खातिर का है छटपटा हल। गुरुजी देवनारायण कर भाव भाषा बुझी गेल रहे, है ना, से ले आप अपन गुरु सिख वो अपन उनका है तो गुरु सिख दिए लगला। रोहन और पहिल काम होता है मन कर दान, और पहला जो काम है वो है तो मन कर, मन के दान करे पर तो दोसर दान का होता है दान कर। तो यहाँ क्वेश्चन बनते है पहला दान का है मन के दान, दूसरा का है धन के, और आखिरी में तोरा धन दान करे पर तो धन करो दान करे पर तो। ठीक है, आगे तीसरा धन है तुरछाए के कहा गुरुजी, है ना, तो रोहन नहीं समझ करके तुरछाए के कहा गुरुजी इतना जानतली तो हमरा ई दशा नहीं हेल रहतला, अगर हम इतना जानतलिए, इतना बुद्धगर रहतलिए, हमारी दशा नहीं रहतले, हमारा दशा मोहन के जैसन बढ़िया रहतले। अब हमर का हमर सवांग कर तो दिन गनल गुथल है, हमार सवांग जो हमार शरीर है वो दिन गुथल है, मतलब शरीर थके लगले, बुढ़े गेली है। से ले साफ साफ कहा कि हमरा कर करे पड़ते, हमरे का करे पड़ते, वो जो है अपने आप को गुरु जी के आगू समर्पित होय के बोला और विनती। ठीक है, आगे तो सुन, गुरु जी कहला कि तो सुन, मन सोबले बड़ चीज लगे, मन जो है वो सबले बड़े चीज लगे, सबसे बड़ी चीज का लगे, का कहलथिन गुरु जी देवानंद चौधरी, मन के। ठीक है, ये बोड़ बोड़ गाछो ले बोड़ और ऊंच है, यह बड़ बड़ गाछ से बड़ बड़ा बोड़ और ऊंच है, हाँ, आकाशे ले ऊपर और धरतियों ले नीचे है। तो मन जो है वो आकाश से भी ऊपर और धरती के नीचे से भी सबसे नीचे हेठ है ना। एकर दौड़ चलत रहा, एकर दौड़ जो है का है तो चलत रहा है, इच्छा आकांक्षा महत्वाकांक्षा एकरे रूप लगे, तो इच्छा महत्वाकांक्षा और आकांक्षा जो है एकरे रूप लगे, तो मन के रूप में। यहाँ से क्वेश्चन बनते हैं मन के कौन कौन रूप हथवल गेल है, इच्छा आकांक्षा महत्वाकांक्षा। ठीक है, एकर दान करे पारबे माने मन के जीते, एकर अगर दान करे पारबे तो मन के जीते पारबे ना। तो बहुत ज्यादा इच्छा, बहुत ज्यादा आकांक्षा, बहुत ज्यादा महत्वाकांक्षा अगर रखबे तो मन के जीते ना पारबे, मन कंट्रोल में नहीं रहेगा। ठीक है, चंचल नी राखी के कोनो एगो चुने होतो, है ना, तो चंचल नी राखी के कोनो एगो डर चुने होतो, बोर गाछेक छाहेर हिया हुआ जे जेटा तोर जरूरी हो ओकरे जो पीछा, तो बोर गाछे के यहाँ वहां जो जरूरी तोरा ओकरे पीछा बे तू। ठीक है, आगे रोहन चुप रहे, रोहन जो है एकदम चुप था। गुरु जी तो थकी गेल, गुरु जी भी है खाओ थकी गेल, बोलते बोलते है ना, सुनौते सुनौते एखनो हम कुछो नहीं बुझलियो गुरु जी। तो रोहन यहाँ कल के एखनियो हम जो है कुछ नहीं बुझलिए रोहन जी, रोहन बोल रहा नहीं बुझले तो बुझाए तो यहाँ देवा चौधरी जी कहते, गुरु जी कहते अगर नहीं बुझले हैं तो बुझाए तो भाई, देवा चौधरी बोला। फिर है आगे, हाँ बुझाए दा रोहन, हाँ बुझाए दा रोहन कहते, रोहन एखनो बैठी के गुरु जी देवायत चौधरी और गोतिया रोहन कर कहा पूछी वार्तालाप जो है वो सुन। मोहन अनसाई हलक कि एखन तक मोहन कही उठल कि हाँ गुरु जी झटपट कही देहा, लंबा लिफाफा करे हद मंगनी, लंबा लिफाफा करे से कोई फायदा ना हो, असल बतिया वो सुनतोन, असल बतिया वो सुनतोन बुझतोन तबे नहीं कहे पातो, लोगों के सामर्थ्य बुझाए वो हाँ करतो नहीं करतो राम, तो असल बतिया जो कही दहा वगैरह बुझेते रोहन के वो हाँ करतो तो नहीं करतो, एकर में तोहर कोनो घटी होता, एकर में कोनो तोरा के घटी होगा, एकर में हमर घटी का, देवानंद चौधरी कहथिन एकर में हमर घटी का भाई, बगुर जखन कोई शरण में आवे है और सीखे आयल है और तखन ओकरा सब ऊपर ठीक बतावे पड़ता है, ओकर जो है वो सब कुछ तो बतावे पड़ता है, गुरुजी कहला। तनी देरी सांस लेके गुरुजी रोहन बाटे देखी के कहे लागल कि रोहन तोरा दारू मौत पिए ले छोड़ के, तो यहाँ स्पष्ट आप बात कहे थे कि तोरा जो है दारू मौत का है तो छोड़े ले पिए ले जो है छोड़े पड़ता हो, है ना। पहिल एकर तो जो है से तोर मन कंट्रोल है तो, है ना, तो पियल छोड़े पड़तो, अगर में तो पहिल एकर से कहा तो तोर मन जो है कहा तो कंट्रोल हो, है ना, मन कंट्रोल मन के संभाल बाद, है ना, तो मन कंट्रोल का है तो मन के संभाल बाद, है ना, खेल बाद शरीर जो है वो तन कंट्रोल रहतो, है ना, तो मन जब कंट्रोल में रहतो तो अगर दूसरा कहा तो शरीर जो है वो कंट्रोल में रहतो, है ना, माने शरीर से खटी के खून पसीना गायर के खाया होता, मतलब कहना मतलब है कि शरीर से खून पसीना खा के ईमानदारी से काम करके तब आपको खाना पड़ेगा, ईमानदारी खाना पड़ेगा, है ना। छतरल छहरे, छतरल छहराइले बैठी उठी सुधे नहीं रहे होता, कि छतरल छहर का बदल कही जाती है यहाँ कि जो आपका सूरज नारायण चौधरी है जैसे घुरपेच आदमी, जमींदार आदमी, ठके वाला आदमी, शोषणकारी आदमी, एकर संगे तुरंत रहे नहीं पड़तो। ठीक है, माने तनी खून कमाइलो और फिर आराम फरमाइलो लागले तोर आगू बढ़े के विकास जे मन इच्छा हो सेटा नी देवे पड़तो, से जो है तोर इच्छा है वो नहीं देवे पड़तो, तू छहरल छतरल शहर में रहता, है ना। जितना खटबे उतने भूख लगतो, जितना खटबे उतना भूख लगतो, और समय ये पेट भर खावे शुभ दिन शरीर बनल रहतो, है ना। जितना खटबे उतना भूख लगतो और समय से खाना खेबे तो तोर शरीर हमेशा बनल रहतो, है ना, और बढ़िया रहबे, स्वस्थ रहबे। ठीक है, आगे आगे यहाँ पे कहल गया है कि तेसर छार और है ना। तेसर छाहर और छोट मोट गाछेक संगे नाना रकम कर लर फर लागल छाहर, है ना। तो तेसर छाहर का को छोट मोट गाछेक संगे नाना रकम कर फल लर लागल जो छाहर के ई लोभ रूपी छाहर लागे। ई का है तो लोभ रूपी का है तो छाहर लागे, जीव ललकावे वाला आगे तनी खून जो है छहरावे, खैर छाहर अपने जो है अंते पंते घूरी गेले। ई बड़ा ललकौआ छाहर लागे, ई जो है कहा लगे तो बड़ा ललकौआ छाहर लागे। एकरो यदि तोय दान करे पारबे तो सच में बुढ़ारियों में हमर चेला बन सके हैं, है ना। गुरु जी देवा कही के चुप हो गया, है ना। तो जो है तेसर छाहर के का कहलथिन है तो ललकौआ छाहर कहल गेल, ठीक है, ध्यान रखिए, यहाँ से क्वेश्चन बनते है ना। छाहर माने छाहर हेठे, छाहर माने छाहर हेठे छाहर, ऊपरे छाहर, अगले छाहर, बगले छाहर, है ना, छाहरे कर छाहर, खैर ओकरे छाहर। चलो कसर ना तुम जे छाहर है ओकरा छाहर ओकर ले, जे हेठे है ओकरा छाहर ओकरे ले, जे हेठे है ओकरा छाहर, है ना, छाहर कर ऊपरो छाहर, छाहर कर हेठो छाहर, बीच में हूँ छाहर, मन छाहर, तन छाहर, धन छाहर, छाहर बुझा जाए, छाहर के बुझा दा भाई, समझा का छाहर है ना। बोड़ छाहर हिंदे उंदे, मांझ छाहर सोब बाटे, बोड़ गाछे के टगा छाहर, है ना, मंझला झबरल गाछ कर गादर छाहर, है ना, झूरी छाटी के लैर फर खानी के तनिको छाहर हवे करे है। तो यहाँ हर तरह के छाहर के बात यहाँ कहल गेल है ना। बोड़ गाछे जो है दू ठगा छाहर कहल गेल है, एकर में कोई फायदा हो तो रहा न खाओ। मंझला जबरल गाछ के छाहर जो है का है गादर छाहर हुआ है, और झूरी झाटी के लैर फर के भी तो छाहर हुआ है। तो हर तरह के यहाँ छाहर के बात करल गेल है, ठीक है। देखबै कोशिश करबै गुरुजी, देखबै कोशिश करबै गुरुजी, यदि तोहर सीख लिए पारबै तो 6 महीना साल भर खैर, तो यहाँ कहल गेल है कि 6 महीना साल भर फिर जो है तोहर से आके मिलबो, है ना। खैर हम अपन सफलता विफलता सुनावे जो है वो अनबो, कहीं के रोहन उठ के मोहन, कहीं के जो है वो रोहन उठला मोहन उठला और फिर चल गला, ठीक है। तो आज हामी गुरुजी गोड़ लागलो ही, तो आज जाहियो, है ना। तो रोहन यहाँ कहल के तो तब जो है आज जो है वो जाहियो गुरुजी के गोड़ लागलियो, कही के दुइयो रोहन और मोहन घर अपन निकल गया चल गया, ठीक है। आगे चलो यही तक कहानी है मिलके, है ना। तो छाहर कहानी के अभी का कर लिए तो लाइन बाय लाइन बढ़िया से समझलिए, बढ़िया से समझलिए कोठा में हिंदी में, और जहां जहां से क्वेश्चन बनते हैं तो इनके हिंट भी करते गलिए, है ना। तो कम से कम एकर में 60 से 70 क्वेश्चन बनते, एकर अलग से एमसीक्यू के प्रैक्टिस वीडियो बनता एमसीक्यू के, और जरूर तुम देखिए। ये सब्सक्राइब अभी तक नहीं करला कृपया करके सब्सक्राइब करा, वीडियो को अधिक से अधिक लाइक करा, अधिक से अधिक लोगों तक शेयर करा, और कमेंट जरूर करा। कोई शिकायत हो, कोई सुझाव हो, कोई चीज है समझ में कमेंट करके जरूर तो है तो इनसे बताओ, ठीक है, धन्यवाद। इसी तरह से छाहर के चारों कहानी जो है तो जो झारखंड दरोगा के सिलेबस में है कंप्लीट हमें अभी करबे लाइन बाय लाइन और बढ़िया से एमसीक्यू प्रैक्टिस करबे, ठीक है, धन्यवाद।